अरे दियो वाह जय हो जय हो। अच्छा गौर कर सबे हम रहो लोग के छोट भाई छोट लड़का हम गाय कलाकार दीपक सूरदास यादव आप तमाम भोजपुरे भाई लोग के पैर छू प्रणाम करते बानी। चलिए आई कृष्ण भगवान के धाम आ रहल बाटे जैसे मेरे वो लोग ओ सोहर गीत के दुलार प्यार देनी सब है कृष्ण भगवान के सोहर गईले रनी उस सोहर गीत के वो लोग काफी दुलार प्यार सुने देनी सब है बड़ी हमारा आनंद आयल खुशी मिलल। चली आज और वह समन के बीच में भगवान कन्हैया के सोहर लेके आ रहल बानी। उम्मीद बा कि लोग एहू सोहर के दुलार प्यार सने देम सब है और रउआ ना देम लोग तो देखी मुन्ना भैया भाई लोग जब ना दी लोग दुलार प्यार तो दी के का मुन्ना भैया को रउड़े तो बानी कि हमने के पूरा विकलांग के सहारा बनी महाराज न तो हमारे सन कितना विकलांग लोग जाके टोड़े में भीख मांगे लेकिन खैर रउड़ा बानी गरीब के सहारा। सखी लोग सोहर मंगल कैसे गावता कि मथुरा जन्म अरे कन्हैया जी बधैया बाजे सोहर गे लालना हे लालना आर मोरा रे भैले गुला जार अंगनवा भोला सोहर में हे लालना मोरा घरे बैले भूला जार अंगनवा उठे सोहर में भैया करना रही भैया और का कहता लोग कृष्ण पक्ष अरे रतिया अन्हारी अरे अन्हारी अन्हारी हो जा कृष्ण पक्ष रतिया अन्हारी रगे पारा साथी तो रगे पारा साथी नुगे लालना हे लालना
नंद घरे भइले बारे लाल अंगनवा उठे सोहर में। हे ललना देवकी के भइले नंदा लाल अंगनवा उठे सोहर में। जाए वो मुने भैया कृष्ण भगवान में ही खूबी बाटे कि श्री रामचंद्र जी 16 पहले रहनी तो कृष्ण भगवान 14 पहले रहनी। वो कैसे पहले रहनी मुने भैया? जैसे में श्री रामचंद्र जी सुख में जन्म लेनी तो वहां के दुख भइल, आ कृष्ण भगवान दुख में अवतार लेनी तो यहाँ के सुख मिलल। कैसे का कहता लोग? नारी तो मंगल पारा सावे तो मंगल पारा सावेली हो दादा ना। हे ललना देवकी के भइले नंदा लाल अंगनवा उठे सोहर में। हे ललना देवकी के भइले नंदा लाल अंगनवा